अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आवां अली हसन अब्बासी ऐं अवां जेकॾहिं मुंहिंजो चैनल पहिरियों दफ़ो ॾिसी ॿुधी रहिया आहियो त बराए महिरबानी मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, बेल आइकन खे क्लिक कंदा ऐं जेकॾहिं मुंहिंजी ऑडियो पसंदि अचे त उनखे लाइक कंदा ऐं कमेंट बॉक्स में पंहिंजी राय खां आगाह कंदा। किताब जो नालो आहे एहसास, ॿारहं कहाणियूं, कहाणीकार अली हसन अब्बासी, छपाईंदड़ आर्ट पब्लिकेशन हैदराबाद सिंध, फरवरी 1994। कहाणी आहे दुनिया जो वॾो जानवर। प्यारा ॿारो, हाणे मुंहिंजी ॻाल्हि गौर सां ॿुधो। हाणे असीं नेचुरल हिस्टोरिकल म्यूज़ियम हली घुमंदासीं, पर अव्हां मां को बि उते रखियल शयुनि सां छेड़छाड़ न कंदो ऐं शीशनि वग़ैरह खे बि हथु न हणिजो, ठीकु आहे? जी साईं। म्यूज़ियम वटि पहुचण शर्त सभु ॿार म्यूज़ियम जे ॿाहिरां रखियल हिकु हॾाए पिंजरे खे ॾिसी उते बीह रहिया। उन्हनि मां ज़ाहिद पंहिंजे उस्ताद खां पुछो, साईं छाजो वॾो आहे? ॿारो, उहो त अव्हांखे ॿुधायां थो, पर उन खां अॻु मां मूंखे ॿुधायो त दुनिया में सभ खां वॾो जानवर कहिड़ो आहे? सभिनी हिकु आवाज़ थी चयो, साईं हाथी। न बाबा, दुनिया में सभ खां वॾो जानवर हाथी न, पर नीरी वेल मच्छी आहे, जंहिंखे अंग्रेज़ीअ में ब्लू वेल बि चवंदा आहिनि, ऐं हीअ हलनि जो पिंजरो बि उन जो आहे। साईं, हीअ वेल त असां कॾहिं ॾिठी कोन आहे, भला हीअ थींदी किथे आहे? शाहनवाज़ पंहिंजे उस्ताद खां सुवालु पुछियो। पुट, हीउ दरअसल समुंड जो जानवर आहे। कुदरत जे बणायल तमामु मख़लूक़ात में सभिनि खां वॾी मख़लूक हीअ वेल ई आहे। बल्कि हिन जे अॻियां मच्छीअ जो इज़ाफ़ो कंदे कंदे ज़ुबान खे वॾी मुश्किल सां रोकणो पवंदो आहे, छो त ज़ाहिरी तौरु ॾिसण ऐं समुंड में रहण जे करे आम तौर ते माण्हू हिन वेल खे मच्छीअ जो ई हिकु क़िस्म सम्झंदा आहिनि, हालांकि हीअ मच्छी हरगिज़ कोन आहे। साईं, जॾहिं हीअ रहे बि समुंड में थी ऐं अव्हां जे चवण मुताबिक़ ज़ाहिरी शकिल सूरत में बि मच्छीअ जहिड़ी आहे, त पोइ हीअ मच्छी वारी कीअं न थी? अख़्तर पंहिंजे उस्ताद खां सुवालु कयो। पुट, उहो उन करे जो ही ममालियन यानी खीर पीआरण वारनि जानवरनि में शामिल आहे, ऐं दुनिया में जेतिरा बि खीर पीआरण वारा जानवर आहिनि उन्हनि में सभिनी खां वॾो जानवर ही वेल ई आहे। ऐं हिन जा ॿिया बि केतिरा ई नाला आहिनि, मसलन सल्फर बॉटम वेल, या उहा वेल जंहिंजो पेट गंधक जे रंग जहिड़ो हूंदो आहे। अॼु ॾींहुं ताईं हिन क़िस्म जी वेल जो जेको सभ खां वॾो नमूनो ॾिठो वियो आहे, उहा हिकु मादी हुई। अख़्तर वरी उस्ताद खां सुवालु कयो, से उहा मादी किथे ॾिठी वई हुई? पुट, उहा मादी 1909 में ॾखिण जॉर्जिया में ग्रेट वेकन कंपेनिया अर्जेंटीना डीपेका जे किनारे जे वेझो आई हुई। उन जी जॾहिं माप कई वई त उहा 110 फुट 2.5 इंच डिघी हुई। साईं, उहे 110 फुट केतिरा थींदा? अनवर सुवालु पुछियो। पुट, ईअं खणी सम्झो त जेकॾहिं उन वेल खे आसमान तरफ़ सिधो बीहारजे त उन जो क़दु 10 मंज़िल इमारतुनि खां बि शायदि डिघो थिए। हिकु ॿी मादी वेल 20 मार्च 1947 ईस्वीअ में वेल पकड़ण वारे रूसी बहरी ॿेड़े ॾाखिणे समुंड मां पकड़ी हुई, जेका 90 फुट 14 इंच डिघी हुई ऐं उन जो वज़न 190 टन हो। अख़्तर पुछियो, साईं, हिकु टन में घणा मण थींदा आहिनि? पुट, हिकु टन में 28 मण थींदा आहिनि। उन वेल जी सिर्फ़ु ज़ुबान 4.29 टन वज़नी हुई, जॾहिं त उन तारीख़ी वेल जे दिलि जो वज़न 700 किलोग्राम रिकॉर्ड कयो वियो हो। अख़्तर वरी सुवालु कयो, साईं, पोइ हिन वेल जा बचा केतिरा डिघा ऐं केतिरे वज़न जा थींदा हूंदा? पुट, चवनि था त ब्लू वेल जे नवनि ॼावल बचनि जी ड्रेग 21 फुट 3.5 इंच खां 28 फुट 6 इंच ताईं थी सघे थी, जॾहिं त पैदाइश खां फौरन बाद ब्लू वेल जो खीर पीअंदड़ बचो 3000 किलोग्राम थी सघे थो। ऐं समुंड में तरंदड़ ब्लू वेल पाण में जंहिं आवाज़ में गुफ़्तगू कंदा आहिनि, जेकॾहिं को इंसानु उन्हनि खे तमामु वेझड़ाईअ खां ॿुधण जी कोशिशि करे त उन जे कननि जा परदा फाटी सघनि था। पाणीअ में मख़सूस आले सां आवाज़ जे उन्हनि लहरुनि जी पैमाश 188 डिसाइबल्स ताईं रिकॉर्ड कई वई आहे। साईं, डिसाइबल्स छा आहे? शाहनवाज़ पुछियो। पुट, उहो जीअं वज़न लाइ किलोग्राम, मण या टन, ऐं ड्रेग लाइ मीटर, किलोमीटर, ऐं पाणियाठ खे मापण लाइ लीटर वग़ैरह थियनि था न,
तीअं आवाज़ जे इकाईअ खे डिसाइबल्स चइबो आहे। साईं उहो आवाज़ु माण्हूअ जी केतिरे आवाज़ जेतिरो थींदो? शाह नवाज़ वरी सुवालु कयो। पुट हिन वक़्त ताईं इंसान जी सभ खां तेज़ चीट या रड़ जेका रिकॉर्ड कई वई आहे उहा बि 128 डिसाइबल्स खां वधीक कोन आहे। ऐं माहिरनि जो चवणु आहे त जेकॾहिं 150 डिसाइबल्स शोर जो आवाज़ु मुसलसल कननि ते ईंदो रहे त इंसानु मुस्तक़िल तौरु ॿुधण खां महरूम थी सघे थो, यानी ॿोड़ो थी सघे थो। ऐं जेकॾहिं शोर 192 डिसाइबल्स खां वधी वञे त इंसानु मरी सघे थो। अहिड़ी तरह असां बजा तौरु चई सघूं था त ब्लू व्हेल जो आवाज़ु तमामु साह वारनि खां गरजदार थिए थो। बल्कि माहिरनि जो त चवणु आहे त ब्लू व्हेल जे आवाज़ वसीले 530 मील परे खां बि उन जो सुराग लॻाए सघिजे थो। चङो ॿारो, हाणे हलो त अंदरां हली म्यूज़ियम घुमूं। हा साईं करे ॿार म्यूज़ियम तरफ़ हलणु लॻनि था।